एक भाई हो कोई, सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा ले लिया। सुणो, 1000 रुपया उधारा लिया, खातो लिख दियो। 2 साल, 3 साल, 5 साल हूं सेठ जी मांगणे गया, बोले, भाई पैसा। बोले, कत्ता विया सेठां? बोले, रुपया तो 1000 लियोड़ा, ब्याज को ब्याज जोड़े ने रुपया बणगा 10,000। भाई बोल्यो, साहब, सेठ साहब, यां तो टाबर बेचूं तो ही 10,000 नी उतरे, रुपया तो 1000 लियोड़ा। सेठ जी कियो, ए, ब्याज को ब्याज लागे। वो भाई कियो, कोनी देऊं। सेठ जी कह्यो, मुकदमो करूं। वो भाई कियो, आ पड़ी हड़क, ओ कड़वड़, ओ खेड़ापो, चोखो लागे जठे। सेठ जी जाय मुकदमो कर दियो। अब वो भाई बाजार में फिरे, भाई ने म्हारे दुर्गा जी आळा होशियार आदमी मिलगा बेंगलोर का। कियो भाई साहब, कांई वियो? बोले, सेठ जी कर दियो केस, 1000 का लिख दिया 10,000, म्हारा झूठा मुकदमा कर दिया। दुर्गो जी कियो, थे कर दो क्रॉस केस। सेठ करियो केस, आप कर दो क्रॉस केस। अबे भाई साहब, चौधरी बाबो क्रॉस केस कर दियो। दोनों की जोधपुर में हाई कोर्ट में पेशी, पेशी माथे सेठ भी पहुंच गया और चौधरी बाबो भी पहुंच गयो। और चौधरी बाबा ने वकील केड़ो मिल्यो? बाबा, खातो झूठो। बाबो के, खातो कांई झूठो, लिखण आळो ही झूठो। तो बाबा, रुपया 10,000 कोनी? बोले, नहीं, भगवान की सोगन, रुपया 1000 ही है। तो 10,000 माफ कराऊं तो? चौधरी बाबो कियो, थे माफ करा सको? बोले, हां। कांई करणो पड़ी? वकील साहब कियो, मैं म्हारी फीस का रुपया लेऊं 4000 और थाने 10,000 फ्री में, फ्री में खातो आयो कराऊं। बाबो कह्यो, न्याल कर दो, थारूं मोटो महादेव जी कोनी। वकील साहब कह्यो, एक ही काम करणो है, प्रश्न भले ही किता ही पूछे जज साहब, उत्तर एक ही राखणो। प्रश्न किता ही पूछो, उत्तर। जज पूछेला, सेठ को जाणता है? थाने कहणो यस नो, नाई, हां ना, नाई। सेठ को जाणता है? थाने कहणो फुर्र। पैसा लियोड़ा, फुर्र। माथा रा तार छूटोड़ा, फुर्र। तीन बार फुर्र करोला, थारो खातो फ्री में माफ। बाबा ने खड़ो करियो। जज पूछे, बाबा, सेठ जी को जाणता है? बाबो कह्यो, थोड़ा जोर बोलो, बाबा, सेठां को जाणता है? पैसा लियोड़ा, अरे माथा रा तार छूटोड़ा। फुर फुर करे। मजिस्ट्रेट पूछ्यो, रे भाई, ये फुर फुर करने वाला कहां से लाया? वकील बोल्यो, ये तो क्रैक है और जीडी कुलवाल से ट्रीटमेंट लेने आया, इसने कोई पैसा नहीं लिया। और जज साहब बड़ा होशियार हा, और सेठ जी ने माजनो पाड़ बारे काढ़ और खाता माथे लाल पेन, बाबा रो खातो क्लियर। बाबो बड़ो होशियार, पावटा चोरायो, सीधो राई को बाग रेल में चढ़ने लागो। वकील साहब लारूं पकड़्यो, ए बाबा, कहां जा रियो? बाबो के, गांव जाऊं। थारो खातो आयो हो गयो? बोले, हां। तो म्हारी फीस का 4000 रुपया कुण देई? बाबो के, फुर्र। अरे तो बाबा, फुर्र करबा ऊं खातो चुके ना, फुर्र करबा ऊं फीस छूटे कांई? बाबो के, तो मैं 50,000, 10,000 कुण छोड़े? आ अकल कुण दीवी? कुण दीवी? तो वकील साहब, ये जन्म मरण का खाता महापुरुष छुड़ा सके, बाकी औरां की औकात नहीं है। ये दुनिया में वकील है तो महापुरुष है। संतों ने लिखा, संसार को जीतना है तो गुरु करो, और हाईकोर्ट में मुकदमो जीतनो हो तो वकील करो। वकील बिना मुकदमो नहीं जीत सकां और गुरु महाराज बिना दुनिया ने कोनी जीत सकां। आज बहुत बड़ा भाग्यशाली पुरुष आपां, ऐसा दिव्य संतां रे शरणां में बैठ आपां ने भजन करने का अवसर मिल रह्यो है। म्हारी बहुत बड़ी गुरु महाराज माथे कृपा रही है, चाहे बेंगलोर है, चाहे चेन्नई, हैदराबाद है, किसी भी सत्संग में गुरुजी मिल जावे, बस राजाराम जी बाबूजी तो बस हंसणा को ही आनंद लेवे। बाबूजी तो बस अबार बैठता ही एक ही चीज कियो, थाने तो बस, तो मेरो काम हंसाने को है, जैसा मैंने गुरु से सीखा वैसा मैं आपको दे रहा हूं। तो ये दुनिया में एक ही ध्यान राखणो, देने की नीत राखणी, खाने की नीत। कई आदमियां की आदत हुवे, कोई भाई साहब घूमणे वास्ते रवाना विया, आपरी जोड़ायत ने हाथे रवाना कर दी। आपरी लुगाई हाथे, भाई साहब हाथे रेल में चढ़िया। भाई साहब कने 10-10 की दो गड्डियां, एक गड्डी तो कड़ाकड़, एक गड्डी गलियोड़ी, वा गलियोड़ी नोट आपरी औरत ने दीवी, ले मार्ग में कुरकुरा नमकीन खाणा जणे गलियोड़ा। रेल में कुण देखे, गलियोड़ा चले, और रेस्टोरेंट में चली कड़ाकड़ा। अब रेल रवाना वी, मेड़ता रोड आगे निकल गई। सेठाणी जी दो चाय लीवी और नोट दे दियो कड़ो कड़ो। उठो, चाय पियो। भाई साहब बोलिया कि पहली बता, नोट कड़ो कड़ो दियो कि गलियोड़ो? बा बोली, नोट तो कड़ो कड़ो दियो। पागल वेगी काई? चाय वाला ने कड़ा कड़ा देवे जणे 5 स्टार होटल में काई देई? रेल में गलियोड़ा चले ने गलियोड़ा। देखो, आप किरी गलियोड़ो चेपो जणे लोग अपारो चेप जाए। आप किरी बुरो करो तो अपारो बुरो। बा बाई कह्यो, रेल में फाटोड़ा नोट चाले कोनी। वो भाई केवे, बंदा चलाई बंदा। रेल आयो मकराणो, और मकराणा स्टेशन माथे रेल पड़ी धीरे। भाई साहब काढ़ियो फाटोड़ो 10 को नोट, तीन जगह हूँ चेपियोड़ो, तीन तीन टुकड़ा वियोड़ा, गांधी जी रा चश्मा चार जगह वियोड़ा, कानड़ा आगा पाछा वियोड़ा नोट माथूं। कितो गलियोड़ो नोट खिड़की में बारे निकाल्यो, बारे अखबार बेचण वाळो आयो, 10 में 5, 10 में 5, 10 में 5। भाई साहब मुट्ठी में 10 को नोट पकड़्यो, ले भाई। चलती ट्रेन में 10 रुपया पकड़ाया और पांच अखबार खींच लिया, रेल मौसम पकड़ लियो। बे पांच अखबार पड़िया। अरे वो भाई केवे आपरी घराली ने, कितनी पागल है, 10 रुपया में चाय लीवी दो, अर भाई कड़ा कड़ा नोट दिया। बंदो कितो होशियार है, फाटोड़ो नोट दियो और अखबार लिया आज रा नया पांच, अखबार लिया पांच। कोई भाई साहब कने म्हारे कोचर साहब वाला दे होशियार बैठा, क्यों हेलो फूटरमल, घणो कूद मती, ये अखबार नवा कोनी है, परसों रा है। मुंडो पूंछ ले मुंडो, तू फाटोड़ो नोट चेप गयो तो थारे पुराना अखबार चेप गयो। आप किसी के साथ बुरा करेंगे तो उसका बुरा नतीजा। बूढ़ा लोग भी केवे कि गोडाणो खोदा तो कमराणो, गोडाणो खोदा तो कमराणो। आप किनी सजा दी तो बीरो सजा रो नतीजो सजा ही है। किरो मान सम्मान कर्यो तो बीरो मान सम्मान को नतीजो मान सम्मान है। दान दियो तो दान को नतीजो। बोलो गौ माता की। इसलिए लोग बढ़ चढ़ के गौ माता के लिए दान देते हैं। क्यों देते हैं? तो उनको पता कि अठे दियोड़ो आगे मिलेला, लेणो हाथों। एक भजन भगवान कृष्ण के चरणां में। बोलो ठाकुर जी महाराज की। म्हारी भाषा तो समझ में आवे? आवे काई? हाँ, लाओ, लियो बस। हाँ, काले काई ठा काई वेला। हाँ, मैं तो खुद ही आई जाऊं जठी कहूं, लाओ ले लो। मैं तो 4-5 साल पहली कई लोगां ने देख्या, जका कहता हम तो एरोप्लेन में अप डाउन करता है। जपीड़ लागो लॉकडाउन को जो बजरी का डंपर में बड़बड़ करे आया। समय कणे बदल जावे, समय रो भरोसो कोनी, कद पलटी मार। हाँ, जका कहता फ्लाइट से आना जाना करते हैं, जका तेल रा टैंकर में बड़बड़ करे आया। इयां करिया, इयां रे भाई, अरे म्हाने कड़वड़ भाटा माथे उतार दे। हाँ, कई टेलर का तिरपाल के नीचे बड़बड़ आया। हाँ, जका बोलता हम तो रजनीगंधा मेंटेन करते हैं, जका तानसेन हूँ काम चलायो। जका कहता गोल्ड फ्लेक मेंटेन करते हैं, जका O2 बीड़ी हूँ काम चलायो। एक बीड़ी ने तीन बार पीवी र कान में घाली। हाँ, 90 रुपया दिया, 90 रुपया भी गोचा का, 90 रुपया। हाँ, एक मिराज की पुड़ी का रुपया 80 दिया। यार, कोई मिराज मांग ले तो लागे बिदामा मांग ले। आदमी मांय पड़ता, हट, एक पुड़ी मंगाई खेड़ा पर, हट, हट। हाँ, समय कणे बदल जालो साहब, पतो ही नी चालेलो। इसलिए आज बड़ा जीवन अनमोल मिल्यो, अच्छा घराणा में आपां को जन्म वियो, और ऐसे दिव्य संत कृपाराम जी, राजाराम जी महाराज एड़ा सदगुरु मिलिया। भजन में कदी लारे मत रहो ना। गुरु महाराज री बहुत बड़ी कृपा अपणे माथे रहेला। बोलो सदगुरु भगवान की। हाँ भाई। हाँ? फॉर्च्यूनर गाड़ी भाई पाणी फेंक देवे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। मैं कलाकार नहीं हूं और भजन गाने वाला कभी कलाकार नहीं होता। कलाकार तो वो भगवान है जो आपां ने बणार भेज्या। कितो फूटरो शरीर बणायो, हाथां री ठोड़ पगां री ठोड़, मूंडा री ठोड़, कानां री ठोड़, नाक री जगह, आंख्यां री जगह। कितनी बढ़िया बात है। हाथ दिया, दान देवण है, पग दिया, जोरूं बोलो, जोरूं बोलो, और आंख्यां दीवी संतां रा, भगवान का, गौ माता रा, माता पिता रा दर्शन करने, कानड़ा दिया, जोरूं बोलो, ज्ञान सुणने, मूंडो दियो, जोरूं बोलो, हैं? और बीच में तानसेन खाऊं कुण बोलियो? भलो मिनख है, मूंडो दियो तानसेन खाऊं ने, मूंडो दियो भगवान का भजन करने। हाँ, कितनी बढ़िया बात भगवान की। नाक दियो सांस लेवणे। 1 लाख रुपया रो शरीर है, बी कलाकार की कलाकारी देखो। 1 लाख रुपया रो शरीर, जिमें 75,000 को नाक है, केवल 75,000 को। और नाक हूं सांस लेवां, वो भगवान चावतो नाक गुदी में दे सकतो। भाई, बीने तो नाक कठे ही देणो, सांस कठूं लिराय देतो। आज मायरो करां, ओढ़ावणी करां, पेरावणी करां, तो तिलक कठे कढ़ावां? कठे कढ़ावां? नाक हूं तो मोटी खूणी, अठे तो कोनी कढ़ायो। मायरो करां जणे कांई केवां? नाक रो सवाल, कांई केवां? आ तो कोनी कियो गोडा रो सवाल, नाक हूं मोटो गोडो है। लेकिन भगवान सब सोच विचार के काम कर्यो। कान दिया सुणने वास्ते, ए डाला क्यों दिया? भगवान ने ठा ही, सिसमो कठे लगाए, स्टैंड दिया, स्टैंड। आपां जलमिया जगह हूं पहली पूरी कलाकारी वो करन भेजी आपां ने। आ भी बहुत बड़ी कृपा है चार भुजानाथ ठाकुर जी महाराज री। दिन उगता ही मने कहणो, प्रभु थारो बार बार धन्यवाद है कि मने मिनख बणायो। और भजन में भी गावे संत, तने अजब बणायो भगवान खिलौणो, खिलौणो। आइएगा ठाकुर जी रे चरणां में हाजिरी लगाओ सब जणा। हाँ भाई।